संगवारी हो, जय जोहार। मोर चैनल में स्वागत है तुहर। त अभी हमन जाबो, का कहिथे? बांधा। बांधा जाबो। अब बांधा में अभी चलत हन, त देखाबो तुमन ला रोड वोड ला, थोड़ा दिखा दे मोर भाई कैमरामैन, थोड़ा दिखा दे। यही पारे पारे नरवा के। त अभी जाबो, हमर गांव के तार वार टूट गे हे, पेड़ ह गिरे हे। त अभी चलबो सना सना। वो तो देखे हमर बड़े अम्मा के बेटा अगुआ गे हे, आदित्य भैया। त अभी जात हन हमू मन, अब बांधा में जाके नहाबो, ओकर बाद तुमहू मन ला देखाबो, ठीक है संगवारी हो? त बने रहिहा वीडियो। त संगवारी हो, हमन तो बांधा पहुंचत हन, अउ अभी चढ़बो पार तहूँ बांधा है, अउ दिही मेर ले पानी आथे, देखात हूँ आगू जाके, ए नरवा है पूरा, अउ इही रोड है, दिहू मन ले हमन जा सकथन, तो टावर है तेन मन ले, अउ दो प्लाट है। त अभी हमन इही डहर जाबो बांधा में चढ़ के, तुहू मन ला देखाबो कि कैसे बहुत बड़े है यार हमर बांधा। त चल के देखाथन, ठीक? स्टार्ट। त पानी देही ती ले निकलथे संगवारी हो, ओ बांधा के ओ पार बांधा है, अउ एमन ले पानी निकलथे, पूरा जाथे तहाँ ओ लास्ट साइड जाथे हमर गांव के बाहर साइड खेत खार में पले बर। त यही स्टार्ट। त संगवारी हो, हमन ए बांधा पहुंच गए। देख सकत हा कितना बड़े बांधा है, पूरा ऐसे दिखा दे थोड़ा कैमरामैन, पूरा देख सकत हा जबड़ है बांधा ह। अउ इहू डहर है पूरा, काहे पानी भराथे त बहुत बड़े दिखथे। त बहुत बड़े बांधा ह, अउ इही में हमन नहाए बर आए हन, टाइम पास, काहे बहुत गर्मी है यार, त नहाए ला आए हन। अउ मछरियो पकड़े ला आत रहेन नानक में, अब नहीं आन, बाढ़ गए हन, त थोड़ा काहे के अच्छा नहीं लगे अब। त अभी जाके तुमन ला देखाबो, टेबू नहाए ही तेन ला देखाहूँ। अभी चलत हन, बहुत बड़े संगवारी हो बांधा, पूरा देख सकत ह, जबड़ है, पानी अभी कम हो गए हे, तेकर गर्मी के सीजन है, त अभी चलथन, ठीक है संगवारी हो। त संगवारी हो, बांधा देख सकत हा, समझ रहे हो? नहात हे। समझ रहे हो आप? समझ रहे हो? त अभी हमू मन नहाबो तरिया में, बहुत बड़े है यार बांधा हमर, पूरा पानी भराए, दिखाए भाई ओती थोड़ा, बहुत अबे साले, जो पानी है, माफ करना, मैं जो तमीज, तमीज से। पानी से पूरा देख सकत ह, बहुत मजा आथे नहाबो अभी, त बहुत मजा आही। त अउ दोती बर पूरा सारस कोकड़ा मन बैठे बैठे हे, ओ दे देख सकत ह, अउ गाय गरुआ मन घलो हवय नीचे म। त अभी गर्मी है तेकर वजह से कम हो गए हे, नहीं तो पूरा पार के ऊपर चल दे रहिथे, पार के ऊपर नहीं हो रहा है, पार में रहिथे। अउ आदित्य देख सकत ह चिंगरी पकड़े बर कैसे बैगन। घूमत हे। त ये अब देखे रहा संगवारी हो, देख सकत ह संगवारी हो, पूरा हमर गांव के नदिया है, बांधा है। अउ ओदे देख सकत ह, पकड़, पकड़, पकड़। त अभी हमन पकड़त हन, का जी? मछली। देखा रे। दादा। ये बहुत जबड़ जबड़ है रे। देख सकत ह संगवारी हो, जबड़ मैं नहीं दिखाऊंगा। जबड़ मछली। कट ही है। ये दे, दे, खा दी, दे, दे। बैठा थे संगवारी हो। देख सकत ह, त पूरा भी मछली वछली पकड़ा था। निकाल दो संगवारी हो। काहे के बेकार है। थोड़ा बोर दे। ले नहीं तो देख। त दुर्गेश नाई। और देखो मेरा सीताराम। फ्री। त देखा रे मोर भाई हो, हमन नहा के बांधा ले घर जात हन, अउ खखौरी फ्री है, अउ बाल के 30 रुपया है, दाढ़ी फ्री। अब तुमन मोर फॉलोअर्स हो त सब कुछ फ्री। दुर्गेश नाई, हनुमान भगवान हवय, हवय, हवय अउ रही। त मोला तंग मत करे कर रे मोर भाई हो, हनुमान भगवान हवय, हवय, रही। ये दे, हमर एक ठो गाँव हवय जाने, घोंघाडी गाँव म पहिली अच्छा रहिस हे, अब इहाँ सुअर बरहा फार्म, बरहा फार्म खुल गे हे, त पूरा बरहे बरहा, जेती नहीं तेती बरहा। ऐसे हाँ। गोज्जा कहा रहे। आ तोर जूता लेके ना मन्नू, कैसे छोड़ दे जूता ला? ए, हमर गांव के सरपंच, ए दे आवत हे, पेट मोटू हे, हाथ में गमछा धरे, ये। इसे आथे रे वीडियो रे। बढ़िया आथे संगवारी हो, कमेंट में बताहा कैसे आथे। अब वीडियो बनाए ला तो उतना खास मन जानन नहीं, काहे सीखत हन। दुर्गेश नाई, तभे धीरे धीरे सीखबो। या बहुत अच्छा काम करे हे दुर्गेश नाई। फ्री खखौरी फ्री मतलब सब फ्री। हाँ। वही हमें एक चीज है। और दाढ़ी के भले 20 लिही या चुंदी के 50, या। हाँ। खखौरी फ्री। दुर्गेश नाई, हनुमान भगवान हवय, तरई ही, तरई ही। हाँ। अब मैं अपन घर जात संगवारी हो, स्टैंड लेकर देत हूँ। अब हमन नहावा हाट रहेन, त देख ले रहा लास्ट बार बांधा ला, काहे कि अभी आन नहीं ना, इतना भपका उपका हे, त अभी नहीं आवन। अउ आदित ला देख सकत हो, चल दिस ओहा, भपकत हे कहिके, त अब हमू मन जाबो। त संगवारी हो, अब ना हमन नहीं आवन, बहुत दिन बाद आबो, अब जाबो घर। बहुत टाइम लगही यार, जात में कम से कम आधा घंटा, तभी जाबो सनासन। त दुर्गेश नाई, हनुमान भगवान हवय, त जय बस संगवारी हो, आज बर एतकेच न। खखौरी फ्री।